ఓం నమ అత్యంత శక్తివంతమైన ఈ అష్టకాన్ని ఎవరైతే వింటారో చదువుతారో వారికి కష్టాలు అనేవి దరిచేరవు శత్రునాశనం జరిగి తీరుతుంది ఈ అష్టకాన్ని భక్తి శ్రద్ధలతో సాయం సంధ్య వేళల్లో పఠించడం వల్ల ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ప్రాప్తిస్తాయి మీరు తలచిన పని విజయవంతం కాగలదు పార్వతీ పరమేశ్వరుల అనుగ్రహం ఎల్లప్పుడూ ఉండాలని కోరుకుంటూ నమో భూతనాథం కాళకాజం నమ కామభస్మం నమ శాంతశీలం భజీ పార్వతీ వల్లభం నీలకంఠం सदातीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदाशैव पूज्यं सदाशुप्रभस्मम् सदा ध्यानयुक्तं सदा ज्ञानतल्पं भजे वल्लभं नीलकण्ठम् श्मशाने शयानं महस्तानवासं शरीरं गजानं सदा चर्मवेष्टम् पिशाचादिनाथं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् फणीनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकं गलेरुण्डमालं महावीरशूरम् कटिव्याघ्रचर्मं चिताभस्मलेपं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् शिरशुद्धगङ्गा शिवा वामभागं वियद्धीर्घकेशं सदा त्रिनेत्रम् फणीनागकर्णं सदा फालचन्द्रं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् करेशूलदारं महाकष्टनाशं सुरेशं परेशं महेशं जनेशम् धनेशामरेशं ध्वजेशं गिरीशं ध्वनेशस्य मित्रं भजे वल्लभं नीलकण्ठम् उदासं सुदासं सुकैलासवासं दरा निर्घरे संस्थितं ह्यातिदेवम् अजं मकल्पत्रुम कल्पसेव्यं भजे वल्लभं नीलकण्ठम् मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजै सम्पटं तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालुं शिवन्तं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा भक्तिदेवं सदा पूज्यमानम् సదా సేవ్యమేకం భజే పార్వతీ వల్లభం నీలకంఠం ఇది వల్లభాష్టకం విరచితంష్టకం నీలకంఠస్తవ సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి